संगवारी हो, मैं काफी ऊपर चढ़ चुके हंव, पूरा टॉप में ऊपर। संगवारी हो, देख सकत हा, चक्का जाम हो गे हे जगह, काफी ज्यादा भीड़ हे। और यहाँ पर देख सकत हा, घोड़ाधार झरना, खचाखच भरे जनता मन, फुल क्राउड। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, पहले ब्लॉग में आप मन ला बता रहेंव संगवारी हो, मकर संक्रांति जो नीचे साइड में होत रहिसे मकर संक्रांति, अब ऊपर साइड में होत हे, ठीक है, दो जगह होत हे मकर संक्रांति, नीचे ऊपर। तो आप मन ऊपर के भी ब्लॉग देखने वाला हो, तो ज्यादा बड़बड़ नहीं करों, वीडियो बहुत लंबा हो चुके हे, तो चलो वीडियो एंजॉय करो और देखो। तो देख सकत हो संगवारी हो, ये रास्ता में अभी जाना है ऊपर शिशुपाल माउंटेन। तो काफी आदमी, आज मेला है, ओकर वजह से ज्यादा भीड़ है, या तो गोटे खाली रहते, ठीक है। तो अभी ऊपर चढ़ना है। तो यहाँ के ब्लॉग तो मैं तीन चार ठो बनाए, पाँच छः पार्ट में बनाए, पूरा व्यू बताए आप मन ला। पुराना व्यूअर मन जानत हो, नया मन तो नहीं जाना, तो आप मन मोर चैनल में जाके चेक कर लहा। तो फिलहाल मैं ऊपर चढ़ने वाला हूँ, थोड़ा थोड़ा बताहूँ, ज़्यादा नहीं बताऊँ, पहले तो पूरा डिटेल में बता देहूँ। तो चलो आप मन बने रहो, शॉर्ट शॉर्ट ही बतात हूँ, फटाक से ऊपर चढ़त हूँ। तो संगवारी हो, काफी ऊपर चढ़ गे हंव अभी और सांस फूल चुके हे। थोड़ा सुरतात हे तो हम चलबो। और देख सकत हा, जनता मन के काफी भीड़ हे, ठीक है। तो संगवारी हो, जैसे ऊपर चढ़हू अभी, ओकर बाद यहाँ पर वीर बजरंग बली के एक ठा छोटे से मंदिर है, ठीक है, स्थापना है, देख सकत हा। ओकर बाद आप मन आगे बढ़ सकत हा एती। संगवारी हो, देख सकत हा, चक्का जाम हो गे हे जगह। आप पीछे भी देख सकत हा, रेंगे के जगह भी नहीं मिलत हे जगह, आराम से जाना पड़त हे। तो संगवारी हो, फाइनली अब चढ़ने वाला हन। यहाँ से देख सकत हा, जनता मन चढ़त हे। और यहाँ पर फिसलाहटपन है, बरसात में बहुत फिसलथे जगह ह। अभी हल्का फुल्का पानी है। और यहाँ से देख सकत हा कुछ इस प्रकार से नज़ारा। तो चलो आगे चलथन। फाइनली अब चढ़ गेन। संगवारी, फाइनली ऊपर चढ़ गेन शिशुपाल माउंटेन पर्वत के ऊपर। अभी चलत हे मकर मेला, ओकर उपलक्ष्य में। तो आप मन अभी देख सकत हा पीछे तरफ, अभी यहाँ से चढ़ के मैं आए हंव, जस्ट अभी चढ़ के सके हंव। और यहाँ के आप मन देख सकत हा व्यू, कुछ इस प्रकार के व्यू है, पूरा भरे हे खचाखच। ये अतका ज़्यादा भीड़ नहीं रहे, नॉर्मल रथे, ठीक है। तो चलो यहाँ का मैं पूरा व्यू आप मन ला थोड़ा थोड़ा दिखात हूँ। तो संगवारी हो, आप मन देख सकत हा, काफी ज़्यादा भीड़ है। और यहाँ पर देख सकत हा घोड़ाधार झरना। तो यहाँ पर है, अभी ज़्यादा पानी बोहत नहीं, तो आप मन ला दिखाई नहीं देत होही। मोर पहले ब्लॉग ला आप मन देख लूहू, वहाँ आप मन ला पूरा ब्लॉग मिल जाही। तो यहाँ नज़ारा शिशुपाल माउंटेन के कुछ इस प्रकार से नज़ारा, काफी खूबसूरत। और यहाँ पर भी देख सकत हा, पूरा खचाखच भरे हे साइड में। तो संगवारी हो, अभी शिशुपाल माउंटेन जो मकर संक्रांति के उपलक्ष्य में आए हंव, यहाँ किंदरत रहे हंव, तो हमर भाई सब्सक्राइबर मन मिल गे, देख सकत हा चार पाँच झन। कैसे भाई मन? हाँ। बढ़िया देखथा, बढ़िया? हाँ। मस्त? बिल्कुल, लाइक करो, सब्सक्राइब करो, घंटा दबा दो। हाँ। चलो बढ़िया जी। संगवारी हो, अभी आप मन ला बतात हंव, यहाँ देख सकत हा, यहाँ पर एक होटल है जो शिशुपाल पर्वत के ऊपर चढ़ाई करके भाई होटल ला खोले हे जनता मन बर, ठीक है। और सबके पेट भरत हे भाई अच्छा से, ये बेचारा ला धन्यवाद देत हंव जो ओतना ऊपर में चढ़ के करत हे, कोन जानी। और रेट ला कतक देत हे, ओतकीच रेट देत हे कि थोड़ा बढ़ा के देत हे, अब ओला मैं नहीं जानों। मैं भी यहाँ नाश्ता करने वाला हूँ, काफी भूख लागत हे चढ़त चढ़त। और जे जे तो व्यवस्था ले आने होही तो ठीक है, जो नहीं लाने होही तो भूख लागत होही भाई, तो खा सकत हे यहाँ पर मकर संक्रांति के उपलक्ष्य में। ऊपर में कैसे लानिस होही वही जाने भाई, थोड़ा पूछबो ओहू ला। तो चलो देखत रहो। आप मन देख सकत हा यहाँ पर सब्सक्राइबर भाई मन, बहना मन मिल गे। लाइक सब्सक्राइब करे बोल दो थोड़ा। हाँ, तो चलो आगे बने रहो। तो संगवारी हो, चलथन और पूछथन। हाँ भैया जी, कैसे कैसे लगात हा गुपचुप? 10 के पाँच? हाँ, ठीक है, ठीक है भाई। कुछ ज्यादा रेट तो नहीं है, कहत रहे, काफी ऊपर में लगाए हे दुकान त। बता भाई, थोड़ा कामे लाव भाई व्यवस्था ला, कि ऐसे पकड़ के? ये व्यवस्था ला कैसे लाव कहत हा? बो के? कुछ बस थोड़ा थोड़ा पकड़ के। के जी रहा? 8-10 जी? 10 जी। बढ़िया जी, धन्यवाद जो जनता मन के सेवा करत हा अतका ऊपर में भी। आज यहाँ पर देख सकत हा बरा सुहारी, ये जगह बरा बनत हे। शिशुपाल पर्वत के ऊपर। कतक मेहनत लागिस गा ऊपर चढ़े ला? बहुत मेहनत है वो। बहुत मेहनत लागिस। बढ़िया, धन्यवाद जो आप मन सेवा करत हे ऊपर में भी, ठीक है। और जनता मन राहत के सांस लेत हे, बैठ के थोड़ा भोजन पानी करत हे जगह। काय 12 बजे के भाई? यहाँ पर देख सकत हे संगवारी हो, होटल के एक सदस्य। कैसे भाई, मजा आत हे? पूरा फुल मजा आ भाई। जनता मन के सेवा करके। पूरा सेवा करके गा। हाँ, कैसे इच्छा जागिस कि ऊपर में चढ़बो कहिके? सेवा आय गा, सब सेवा करो। संगवारी हो, देख सकत हे यहाँ पर बरा तीन एक प्लेट। तो चलो खाथन, शिशुपाल पर्वत के ऊपर मजा लेथन। संगवारी हो, अभी थोड़ा आगे हूँ मैं यहाँ, और यहाँ पर होटल, ठेला, फुग्गा वाला और एक ठो का पोनी कथे, पीला पीला का कथे, सारा कुछ व्यवस्था है ऊपर में, ठीक है। आप मन आए हो तो मजा लेत हो, अब मैं भी मजा लेंव। एक प्लेट समोसा, बरा खाएंव, बढ़िया लगिस, ठीक है। और यहाँ पर भी देख सकत हो ठेला बरा भजिया के, और यहाँ पर भी देख सकत हो, ये देख सकत हो। संगवारी हो, जनता मन बर राहत के सामान उपलब्ध है शिशुपाल पर्वत के ऊपर, जहाँ पर मकर संक्रांति के उपलक्ष्य में मेला होत हे। और तीन चार ठो भी मैं बताए हूँ। अब मैं जात हूँ वहाँ पे थी एक शिव मंदिर है, जो पहले ब्लॉग अपन देखे रहे, पुराना भी जानत हो, तो चलथन शिव मंदिर में और आप मन ला वहाँ का भी व्यू बतात हूँ मैं। तो संगवारी हो, फाइनली हम शिव मंदिर पहुँच चुके हैं। यहाँ पर भी आप मन देख सकत हो जनता के भीड़, और यहाँ पर शिव मंदिर शिशुपाल पर्वत के ऊपर कुछ इस प्रकार से। और यहाँ पर नारियल फोड़त हे भाई मन, तो अंदर चलथन और आप मन ला एक झलक बताथन शिवलिंग के। और यहाँ पर भी नंदी भगवान के आगे में मूर्ति है, और यहाँ पर भी देख सकत, तो देख सकत हो संगवारी हो, इस प्रकार से। तो संगवारी हो, शिव मंदिर के दर्शन कर डारेन, आप मन ला भी बताए, मैं भी दर्शन करें। अब ये आगे साइड जात हूँ, ये साइड, तो यहाँ पर एक झरना है, ठीक है, तो वहीं चलथन और देखथन, आप मन ला मिनी झरना बताथन। काफ़ी आदमी मन अतका दूर नहीं आए, तो नहीं जाने कतको झन मन। तो आप मन आहू ना शिशुपाल पर्वत तो जरूर आहू, यहाँ पर शिव मंदिर एक झरना भी है, आप मन ला देखे मिल जाए। तो संगवारी हो, झरना कहत रहे हूँ आप मन ला, वहाँ पहुँच गए हूँ। और यहाँ पर जनता मन आके बैठे, ठीक है, थक गए ता, और पिकनिक मनात हे, खात हे, पियत हे, अपन घर ले व्यवस्था लाने हे ता, बहुत आदमी दूर दूर ले आए हे, ठीक है। और यहाँ पर आप मन देख सकत हे एक झरना रहिस हे जगह, पहले बरसात के दिन में पता चलथे, अभी के दिन में पता नहीं चले, अभी झरना बोहे नहीं, पानी सूख गए, ओकर वजह से बरसात में यहाँ तो ज़्यादा मजा आप मन ला मिलही शिशुपाल पर्वत आहू ता। और मेला के अवसर है तो सब आदमी मन आए हैं, या ज़्यादा से ज़्यादा बरसात में ही आदमी मन आथे शिशुपाल पर्वत, ठीक है। और दर्शनीय स्थल तो बनिच गए हे, हमर भूपेश बघेल घोषित कर दे हे, तो ऊपर भी चलथन, ऊपर में नहीं चढ़े के, बाकी चढ़ के देखथन कैसे दिखथे ऊपर से भी नज़ारा। और यहाँ से आप मन देख सकत हा शिव मंदिर दिखाई देत हे, ये देख सकत हा शिव मंदिर के जस्ट ऊपर में चढ़े हन। और यहाँ से आप मन ला दिखाई देत हे जो फर्स्ट चढ़े रहेन मैदान पथरा के, तो वह जगह पूरा अभी भीड़ भड़क्का है। और यहाँ पर भी मनसे मन के भीड़ लगे है, तो आगू भी मनसे मन जात हे, देखथन उहू चढ़बो और बताबो। तो संगवारी हो, मैं काफी ऊपर चढ़ चुके हैं, पूरा टॉप में ऊपर में, जहाँ से स्टार्टिंग करथन चढ़ाई करे के। नीचे में देख सकत हो आप मन जनता मन के भीड़। तो मैं अभी घूमत फिरत ये रास्ता वाला आए हैं पूरा किंदर के, वो रास्ता से ऐसे किंदर किंदर पूरा गोल किंदर के जहाँ से स्टार्ट करे वहीं पर आ गए हूँ। तो भाई मन ये जगह बैठे हैं, पूछे हूँ तो अभी रास्ता है कहाँ से ये जगह, तो उतर जहाँ या फिर से मोला किंदरे बर लागे रहती। तो देख सकत हो काफी अच्छा व्यू है यहाँ के, बहुत ही खूबसूरत। तो चलो यहाँ के पूरा आप मन ला व्यू बताए हैं, टोटल हो गए कंप्लीट। अब बीच बीच में बतात बतात अब मैं नीचे उतरत हूँ। और अभी देख सकत हो मैं नीचे उतर चुके हूँ काफ़ी नीचे, और जनता मन अब प्रगट दिखत हे, ऊपर से छोटे छोटे दिखाई देत रही। देखत हो तो कुछ इस प्रकार से खचाखच खचाखच भरे जनता मन, फुल क्राउड, पूरा भीड़, अब फुल मस्ती, सब मजा करत हे इसके साथ। तो मैं भी फुल मजा करे इसके साथ। और मोर तेजू अरुण भाई आए रहिस, उमन शायद, और ये भीड़ में कौन ती ला खोजबे, फोन तो उहाँ लगाए नहीं भेटिस, और काय कर सकबे। तो अब मैं यहाँ से चलो नीचे उतरत हूँ, अब मैं यहाँ काफ़ी थक गए हूँ। अब सीधा आप मन ला नीचे ही मिलहूँ भाई, और सीधा नीचे चलो। पूरा घूम डारे और मोर बाइक देख सकत हा। और ये नाइंसाफी, 20-20 रुपये ले हे समिति वाला मन जाके जो गाड़ी रखे के, आए पर सब बाइक भाग गे, भागे, मोर एके अकेला हे। और जो पैसा लिस हे ते बाइक वाला मन ह, देखो, वो आदमी ह मोर बाइक ला अकेला छोड़ के भाग गे। जब पैसा ले हे त हम रहना चाहिए भाई ये जगह, टिकट दिखा के लेबो। अउ कुछ हो जाही, कोई ले जाही त कोन जिम्मेदार हे ओकर, बताओ ना। ये नाइंसाफी हे, जोन आदमी पैसा ले हे तेकर। नहीं, ये देख सकत हे अकेला हे। मन देख सकत हे, दू झी जात हे ना, यही समिति वाला हे। और कैसे खुल्ला किंदरत हे, देख सकत हे ये दे। तो संगवारी हो, अगर वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक करहू, सब्सक्राइब करहू, शेयर करहू, फुल दबा के। तो फुल कुछ अच्छा इंटरेस्टिंग वीडियो में फिर मिलबो आप मन ला। तब तक के लिए बाय बाय, टाटा।